इब आपां नै चालना हॉस्पिटल में, तो उड़ै जाण तै पहलां थोड़ा रेडी होणा है, ठीक है ना? ये नू लगा लिया कर, ठीक है ना? आगे तै ध्यान रखिए। नू लगाणी है यार? हाँ। या तो मेरे गूठे पे भी लग गई। कोई बात कोनी, मसलै क्यों तू नू? या थोड़ी देर में आपे सूख जाएगी। नुक्के नू सीधे सीधे राख बस। सूख जाएगी? अच्छा, न्यू पहरनी है के? हाँ। मैं पहर के दिखाऊं? हाँ, ले देख। हांगा ना लगाओ ज्यादा, जमा आराम तै तरीके तै। या जो चमड़ी है ना। अच्छा, ये आराम तै पहरूंगी। खरोच लाग जाएगी, बहुत भुंडा इन्फेक्शन हो जाएगा। ले। वो प्रिया भी पहरा करे ना? हाँ। हाँ, मैंने उससे कही थी, मेरे ते भी दे दे, उसने मेरे ते दी कोनी। इसमें भी पहर लूं? हाँ, दोनों में बराबर बराबर, पर या आगे तै है। और ये और ले। क्या बात है, ये बन गई एक नंबर की एंडी बहू। अच्छा। इसमें घणी है। हाँ, तो इसमें बराबर कर देंगे आपां। ये तो चालेगी ना मेरे गेल्या बण ठण के, सारे तेरे कानी देखेंगे। ना, डॉक्टर पे सुआ कोन लगाऊं। हाँ? मैंने पिछली बार नरी तेज सुआ लगाया था। तो कोई दिक्कत कोनी है, नाट जावांगे काले। यो, अरे मूरो कोन लगाण का? ये देख, इन बालां ने इकट्ठे कर। ये न्यू करके, ये न्यू, और फिर यो न्यू लाण का है, जिससे यो चुंडा बन जाएगा। बाकी की छोड़ दे सुसरन, किम्मे काम का कोनी अपना यो। खड़े हो ले। क्या हो गया? के घोड़े बेचे सूते है जमा ई? अरे फिर ईब तो रोटी खाई थी बाजार की, चाय ली आई। तो फिर घेर में चल्या जा, तन्ने न्यू बेरा सै अक बहू बेटियां घर सै, तो खा के रोटा रूरे उड़ गया। एक रोटी फालतू खाई गई मेरे बतकड़ काम। जिब्बे तो ले आई सूं चाय घूंट, गलताई ना बनेगी, हजम हो जाएगी। वो प्या दे, ठंडा प्या दे ना। देख के। हाँ, गल जा सब की भीतर तो देख, रोटी घणी खाई गई। मैं कहूँ सूं, ये बकवास करण की टेम कोनी सै। घेर में बता, आख लागी जिब ना तो मैं घेर में जान मत हो। अरे एक बात और भी सै। हाँ। न्यू देख ले, उसे एक तो आप ही नै मुंह ढकना पड़ेगा, उल्ला पल्ला की उम्मीद मत रखे उसते, अक वा मुंह ढक के रखेगी। देख, एक और कमी नहीं छोड़ती, इतना रहा, ठीक है? एक एक चीज जो मैं करूँगी, उसको दोबारा तो देखा कर। और ये इस तरीके से करया था तो न्यू है, बोला तेरा रहेगा, ठीक है? बाबू हो जिस टाइम है, और बाहर गाड़ में जाना हो ना, जब भी न्यू चलिए। अरे ठीक सै भाई, मेरी तो बेटी है सकी, मेरी बात कोनी बाहर पल्ला कर ले। बाबू। हाँ भाई। थोड़ी देर साइड में खड़ी हो, आराम से। मन्ने भी चाय पीनी है। ले। तो चाय पिया देंगे, फिर जा 2 मिनट। समझ गई। ले आके मैं जूठी कर दिया, पी ले बेटी, ले, मैं तो पछा बन जाई और पी ले। और के? ये ले थोड़ा। भाई, कोई बात नहीं। हटा लेगी आपे। नलकी लगा दे, मुंह में ले जाएगी आपे। एक बात तो सही है माँ, इसका गैल तो बेचारी के लिए बन गई या कहानी। जा मारी बोली मारेगे तू, तेरे गैल बन जा तो, अरे तू भी नलकी लांदी हांडै है। मैं तो किमे बोली कोनी मारदी, तू के काम का था वा बता दे मन्ने। हॉस्पिटल में जाना बाबू। हैं? भाई। कितने चाहिए सै? और कोन पींदी। ए बेटी, और धर दे, ले, ले, मैं धर दूंगा। अरे। बच रही मैं। कितने के पीसे खराब करेगा? कोने आराम हुआ है, न्यू रह गया। तो किमे लागेंगे, वो लाई जाएंगे। के रहा हो जाए, ठीक है। मेरी माँ ने नाक मारने का मतलब है, ठीक सै। दिखने लग रही है भाई, नाक के करेगा? क्या था, मेरे नाना की सांस की दवाई सारी उम्र चल रही है, उसकी तो कदे कोन बंद करी तुमने। देख ले, बात घड़ी घड़ाई तैयार रखे सै। उनका तो बीमारी थी वा, और उसका इलाज भी उसका था। देख ले। इसकी बीमारी का इलाज कोन्या। क्या तो कोनी बढ़िया, इलाज सब का है, ठीक सै, दिन तो लागेंगे। होगी के फिर ठीक, कै महीने हो लिए? हाँ तो हो जाएगी बाबू, अशोक तै बात कर ले, एक बार रुपये गिर देगा। अशोक तै किस तरह बात कर लोगे? और उसके धोरै रुपये कितना होंगे, नू बताओ मन्ने। घर का सारा खर्चा ठाण लाग रहा है वो, पेड़ कोनी लाग रहा म्हारे धोरै, अक तोड़ तोड़ दे देंगे। माँ, इस बोड़िया ने कह दे, मैं इस तै बात कोन करण लाग रहा, थार तै बात करण लाग रहा। पर मैं थार तै बात कर रही हूँ, समझ गए? ए बेटी, ये बड़े बुरे दिन आ रहे हैं, और सोड़े भी आ जाएंगे, किमे बात कोन्या। बाबू, सारे काम ठीक होंगे, लेकिन कम तै कम बोलो बोल तो रहना चाहिए। या इस घर में रहेगी ना, दुश्मन हो रहे हैं। या इस घर में रहेगी, इतना सोले दिन आवे कोन्या। या तो इसे घर में रहेगी बढ़िया, और इलाज भी करवावांगे, ठीक सै। पैसा खातर घर नहीं पागल खाना होया करे। तो करवा ले तेरा दम पे। कितने कमा के हार हो रहा फिर तै। तो भाई का भाई सारा कोन लगा दिया करै रांड, तू भी नू ही बोल रहा है। लगाओ बाबू, अड़ी बिड़ी में सारा लगाया करे, नू कोन्या सब किमे धका दे। आए बेटी, यो के ठा ली होगी। और रुक जा भाई, आए बेटी, यो के ठा ली बैठा है, यो भी। तो सारी उम्र की है, इसका मतलब है। शुभ शुभ बोल्या करे, सारी उम्र की क्यां सै, पढ़ी लिखी समझदार होके बोड़िया किसी बात करण लाग री तू। भाई, मैं कह दूंगा, 100 गुना दे, थोड़े घणे होंगे तो ठीक सै ना, गाम में तै मैं ल्या दूं, कितने लेने हैं भाई? क्या तो कह देगा? थोड़ा का के बेरा, के बात हो, क्यां तै कट्ठे हो रहे हो? अरे, न्यू को तो हॉस्पिटल में जाणा था भाई, किमे पीसे चाहिए थे। दे भाई रे, बहू नै दवाई दुई दुआ के ल्यावा बेटा। 10 का मरते भी। ले। इसतै दे दो 10 का। दे दूंगा 10 का। सुन, दे दे 10,000 रुपये मेरे। मैं तन्नै ल्या दूंगा, तू ऊपर नीचे सांसी मत ना होया कर। अरे रुपये, कल जा तो आई बाजार में, केवड़ा रुपये ना लागे। ना। किसी बात कर रही है? उसका बाप बैठा था, उसने फ्री में ही दे दिए। तो ले तो जाओ, कड़ै धरे, मन्नै तो बेरा कोन्या। भूल भाल गी मैं तो धर के। हाँ, तू तो बोले जा, ले प्रदीप, मैं लेके दूंगा। और डॉक्टर तै दाऊ पूछ के आइए भाई। और के, के पूछ के आवे दाऊ? दाऊ जी तै पूछ के आया करे। आ कोई घाव हो रहा है, वो मेल में ना रहा, उसका पट्टी कर दे, और वो पट्टी उतर जा। छोड़ दे, बंद कर दे उल्टी। मेरी अलमारी का हाथ नहीं, छोड़ दे, छोड़ बात सुने। अरे। है ये, कितने हैं बताइए? अब मन्नै ना चाहिए है घर में 1 रुपया भी। हाँ, तो तन्नै दे दूंगा ना। मैं आपे ले लूंगी, रोंदे ले, मैं उनके हिसाब के मैं दे दूंगी। समझा कर तू। समझ रही हूँ। बस पकड़ाया, किराया भाड़ा लिकड़ जाएगा। 200 रुपये? हाँ, पागल बात बस का भाड़ा लिकड़ जा, फालतू बात करने की जरूरत नहीं है, मैं ना दूँ 1 रुपया भी। 5000 रुपये दे दे बस, 5000 रुपये दे दे। मैं तन्नै ब्याज रुपये दे दूंगा, मान लिया करे, न्यू बेइज्जती थोड़ी करे करे यार। तो इनमें और पाँच मिला दिए ना, जो 15 हो जाएंगे। दे दिए। अरे रहण दे, मैं कोनू करना ना लुटावे। हाथ जोड़ूं तेरे आगे, इसा तू सरकारी अफसर कोन लाग रहा, जो सारी उम्र बैठा तनखा लेगा। अरे जिसा कमा के ल्याऊंगा, घर नै तो ल्याऊं हूँ। फिर? तू भी तो कमावै है। फिर मैं कमाऊं तो जुड़े कितना रुपये, या बता दे ना। देख, जितने टाइम भाभी बीमार चलेगी ना, इतना रुपये जोड़ने की सोचे ही ना तू। बस तो ले, ये भी पकड़ाओ, चल, मैं आपे जोड़ के दिखा फिर दूँ। तू किसी बात कर रही है, समझ जा ना। फिर क्यों उल्टी बात करने लग रहा है? अरे, बाहर ना सुनेंगे यार, फिर भी आखिरी में न्यू सोच, तेरी बड्डी बाहण है। एक बात बता दूं मैं तन्नै, नरा नरी दुआई भी काम कोन करया करे है, थोड़ी बहुत शिक्षा भी और सहयोग है, दोनों काम करेंगे। सारा दिन इसके धोरै रहो हो, बताया कर, नू कर ले बेटी, नू कर ले, आपे याददाश्त लौट आओगी और दिमाग ठीक हो जाएगा। जब भाई तन्नै इतना ज्ञान सै ना, तो इस बहू पे इतना खर्चा ना करे फिर। देख, समझा दो इबे, बैठ के बाबू के बराबर में। अरे भाई। कौन फिर है? दवाई नहीं, सीख भी काम करया करे, समझ भी काम करया करे। आजा। भाई, बेरा कोन्या, बालक सै। हाँ, तै पहरा दे। ले, वो पैर लिए। ए बेटी, तो मेरे सैं। बाबू की जूती है। हाँ। चल, चल, ठीक सै बाबू। बटा में दूर तक ले जी, अस्पताल तक है। कदे पैदल ले जा, दुखी हो जाए। ना समझा के ले जाएगा। या लुगाई पागल बनाने लग रही है, सारा ज्ञान है इसने। या 200-200 वाले सूट क्यों ना पहनती? सूट तो इसने चाहिए 2-2 हजार वाले। ठीक है सै, के झूठे कह सै तो? इसका भाई लेके देगा तन्नै, क्या मतलब है? आज तो मेरी अलमारी का हाथ लगा दिया, आइंदा कानी भी ना चले जियो, बता दी है। आंख मांग ले मारे के, 10,000 रुपये मांगने खातर तन्नै तो जी ले लिया। या ठीक हो जाएगी, सारा काम कर ले। तो रहण दे, इतना सिफारशी ना बने। माँ। दिमाग की दही ना करे। तू कैसे है? तू म्यां ही बड़े के? हाँ, सुन है। साले पाड़ दिए। नाश कर भाई, सारी दुनिया काम की प्यारी सै। चल बाबू। दमड़ दमड़ कमाई तो सब नै अच्छा लागे सै। बेरा है, चल। और हरी बीमारी नु कहा रखी, रखी माणस समाज आया करे, बेरा कोन पाटे। हाँ, आ जाया करे। ठीक है। ये। हाँ, इस गोबर गेर के आऊँ मैं। तेरी माँ का दिमाग बिक जा ना, फिर तो बेरा लाग जा रही सै ना। सब्जी बना लिया तू। चल बाबू। ल्या के दे रखी है सब्जी। के? सब्जी के बना ले? घर ना पड़ी है माँ सब्जी। हाँ, पड़ी सै, तेरे बाप नै आड़ै तोरी बो रखी सै, पड़ी सै। ओ मैं सण लिया था रे, खंडली खुंडली बना लियो। इन्हें पनीर चाहिए रोज। आजा, मैं गंडा, वो गंडा घर में पीसा के लाले हो रे साड़े। फोला फोला गहरा लगा दे, एक के दम ना थूसे इसमें। खुद नु सोचे, एक के कट जिया। इतनी आसानी कटी जरूर सै। देख कितना पानी सा हो गया इस घास का। किते पानी सा कोनी। यो गहरा रह जाएगा फिर, और मड़ा मड़ा लगान तो फोला फोला कर देगी। के सुथरी निशानी आओ देखिए, हैं? एक जाड़ा न्यारा न्यारा पड़्या सै। काट सकदी ना रे, न्यू भी बता दे। इतना को ले आ जाने, किसका हो रहा दुखी। भारी अच्छा, एक्सरसाइज हो गया। आड़े तेरे खातर बिजली वाला लगवा दूं। अब बिजली का ना कहन दियो, पितना होया करे। बस कट गया। ठीक सै। और जड़ सी ये काटी कोनी, खेत में ले आओ ना जी, कुछ जड़ सी काट दे, देख, ये भी हो ककराट बन जाएगा। गोबर घाल के आ रही हूँ मैं, तो तुम डंगरां नै खोल आइए, और मैं गोबर गेर आऊंगी भाज के। मैं खोल ले आऊं। तो और कौन खोल के ले आओगा? गोबर भी गेर आऊं के? तो मैं गेर के आऊंगी, गोबर तो घाल के तो आई सूं। ओ सत्यवान बुलाओ, थोड़ा जाके आऊं रे एक बार। के करेगा? तासां तो सिवाय और तो उसने कोई काम कोन तो दिखा। ये सांझ हो रही, ताश खेलाएंगे, और भी काम हो सके हैं। इस लुगाई का माथा पे ताश धरे सैं। ले। घर कानी ले जी, इसमें चून खत्म हो रहा है, डांगरां के ताईं चून भी ल्याणा सै। का डालडी में ल्याया था घाल के, नहीं, इसमें के घाल के ल्याऊंगा? यो ठा ल्या रहता है इसमें। कोडा मोधा हो ले, जो ये पेट कम हो जाए। सुन बेटा, मेरी माँ और के कह्या करती, न्यू कह्या करती, मेरी बेटी नै ना लेण ती एक ना, निरा बड्डा राजकुमार आऊगा घोड़ी के ऊपर बैठ के ना। अर फेर मेरी बेटी उसकी गेला चली जाओगी। मैं न्यू कह्या करती, मैं मेरी माँ नै छोड़ के कित्ते भी ना जाऊँ। एक बात बताऊँ ना, सबकी माँ न्यू अपणी बेटियां खातर सपने संजोया करें हैं, ठीक है? इब अपणी बेटी हो जाएगी ना, तो आपां भी सोचांगे ये बात तो। पर ये फिर ना क्यों सारे मन्नै न्यू कहे जावें हैं। और ना जे थोड़ी तेरी माँ ना उड़ै जा रही है ऊपर, उड़ै जा रही है ऊपर, पर मन्नै उड़ै जाण का रास्ता ही ना मिलता। उड़ै इब्बे कोन जाणा यार। ना, मन्नै मेरी माँ की बहुत याद आ जावे सारी हाण। उड़ै जाऊंगी ना, मेरी माँ निरी बात करेगी मेरे तै। और तन्नै एक बात का और बेरा है? मेरी माँ ना निरा स्वाद चूरमा बनाया करती, और मन्नै चूरमा निरा पसंद था। तेरी माँ नै भी ना बनाणा आता इसा तो। कोई बात कोन्या है, तन्नै चूरमा पसंद है ना? निरा। तो मैं बना दिया करूँगा, ठीक सै? मेरी माँ जिसा। कोशिश करूँगा। अशोक है। हाँ प्रदीप, दुआ ल्याया दवाई? दवाई तो दुआ ल्याया भाई। हाँ। फिर के बताया है? डॉक्टर नै तो भाई न्यू कही ही भाई। हाँ। महीना को और खुआ दो गोली दवाई है। अच्छा। जे फिर बंद हो जाएंगे? बंद तो के हो जाएंगी भाई, न्यू बोल्या गोली दवाई इतना असर कोनी करै, बोल्या ऑपरेशन ही करणा पड़ेगा। ऑपरेशन करना पड़ेगा? और भाई उसका खर्चा भी बहुत मोटा बता दिया उसने तो। कितने बता दिए सैं? कम तै कम भी 10 लाख रुपये। 10 लाख रुपये? भाई, सै तो मोटी रकम। फिर माणस तो अच्छा हो भी गया था। जिद्दे तो कह्या है भाई, मैं तो, मखा कोई दिक्कत कोनी जी, जब महीने तै पहलां ऑपरेशन बणदा हो ना, तो पहलां प्रबंध कर द्यांगे। पर न्यू बोल्या ना, ये गोली महीने तो चलाणी ही पड़ेंगी। न्यू बोल्या बेरा के है, कई बार इंसान है, अपणी आंख्यां के सामी वो हादसा होंदा देख ले ना, हाँ, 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 हाँ। कि बस उसकी जिंदगी नै उजाड़ के धर दे वो हादसा। इसनै तो पता न्यू भी याद कोनी कि मेरी माँ मरण तै पहलां मैं ब्याही गई थी कि ना ब्याही गई थी। इसका तो एक बचपना है, और बस इसके मन में वही बात घूमी जाए है, माँ न्यू करया करदी, माँ मेरे ती चूरमा खुआया करदी, माँ मेरे ती नुट्टू नुट्टू कह के बुलाया करदी। बताए तो उन बातां नै रख रही है, और इसके दिमाग में कुछ नहीं भाई, सारा डिलीट हो गया। सही कहा है, बचपना आ गया। और मैं करूँगा बात भाई तेरी बुढ़िया तै भी, और किमे बनेगा ना, उसा तो कराएंगे ले। या बात ठीक कही भाई किसे नै, माँ एक इसी है भाई, इंसान बूढ़ा हो जाएगा, मरण के कगार पै आ जाएगा, माड़ी ही भी खरोच लागै ना शरीर के, सीधा न्यू कह दे माँ री। अच्छा। तो भाई माँ तो भूली कोन्या जा। कोनी भूली जा भाई, सही। अरे यो माँ वाला जो हादसा ना, इसका तो दिमाग में कसूता बैठ गया। सुन, सारे काम ठीक होंगे, तू घणी भड़क सी ना ले नै। और एक और बात बता, डॉक्टर नै और भी किमे कह्या सै के? और किमे कोनी कही उसनै, बस थोड़ी बहुत या बात भी कही है, जो गरीब घर में सारे रहो हां बोल्या। भाई कोई किमे काम बताओ न्यू कर ले, कोई किमे बताओ न्यू कर ले, तो उसतै थोड़ी बहुत याददाश्त आण में मजबूती मिलेगी। इब भाई सारी हाण ताने मारी जाए, बुढ़िया नै भी समझा तू किमे, या न्यू सिखावै नहीं थी, न्यू पाणी पी, यो मटका पाणी का सै, यो फलाणा का सै, साग न्यू चीरणा सै, तो थोड़ा बहुत करेगी नहीं। हाथां की एक्सरसाइज तो चलेगी, और हाथां की एक्सरसाइज चलेगी तो दिमाग दौड़ पड़ेगा। अरे कर तो सारा ले, जे कह के करवा ले तो। फिर ये आप है, बेरा कोनी, निन्ना तै निन्ना, निन्ना तै निन्ना। इनकी तो मैं कहूँ, ये तितर बितर है ना, मतलब यो एक खुंदा दिखा है बस। मेरी बात सुन, कोई बात कोनी, प्यार तै बात करिए बालकां तै। और दूसरी बात भाई, पीसां प्रबंध बणै तो सारा लाइए भाई, तेरे जरूर दूंगा आगे। और न्यू कहा करें, छन्ने रहेगा यो भाई के ऊपर, और भाई नहीं बनेंगे ना, तो भाई मैं तो मेरे हिस्से की जमीन बेचूंगा। देख या न्यू मेरे पर तो देखी कोन जा, इलाज कराऊंगा पक्का, शुरुआत कराई दी, आखिर तक ले जाएंगे। ठीक सै, मैं करूँगा बात। और कर ली फिर, हैं? ठीक सै। अगली 25 एक तारीख लग बात बनेगी। हाँ तो। करड़ा काम है भाई, मालक है ना, बस ये रोग ए ना लावे, और तो देखी जा। हे भगवान, हार ली मैं तो। ले तो मैं टाइम पे आ गया। के बात होगी? एक घणी जरूरी बात थी तेरे तै। आड़े गेट पे करोगे, आराम तै बैठोगे पहले भीतर? अरे घर की बात है, बाहर भीतर के देखणा है? न्यू कहूँ, प्रदीप दवाई तो दिवा लिया भाभी नै। फिर न्यू घूम फिर के आगे पाछा उस्से की बात रहे थारे धोरे। तो सुन तो ले यार। क्या तो सुनूं मैं, मन्ने जब उसतै कोई मतलब ही ना है तो। हाँ, तन्ने मतलब कोनी। तो के मेरे तै नू बताओगे के कौन सी दवाई उसतै कब देणी है? मैं न्यू ना बताता। तो? एक महीने की दवाई ले आए हम, एक महीने के बाद ऑपरेशन होगा भाभी का, और रुपये चाहिए 10 लाख। तो या बात मेरे तै क्यों बताओ हो? ऑपरेशन उसका होणा, कटणा उसने, पीसे उनके लागणे, मेरे तै बताण का तो कोई फायदा कोन्या। भाई, घणी अनजाण बन रही है तू तो। जब उस धोरै पीसे होंदे तो मेरे तै क्यों कहता वो? न्यू सोचूं हूँ किमे तेरे खाता में पड़े होंगे, किमे मेरे धोरै सैं, और किमे भाई कर लेगा तो ऑपरेशन हो जाएगा। मेरे खाता में है रुपये, पर उसके नाम का एक रुपया भी कोन्या। और मर जा ना तो लाकड़ियां के भी ना दूं मैं तो, और बोलो। तेरा दिमाग खराब हो रहा है, छाती पे धर के ले जाएगा पीसां नै। दिमाग थारा खराब हो रहा है, क्यों ले जाऊंगी छाती पे धर के? मेरे बालकां के काम आओगे। लगा दिया लारा तन्ने तो। मेरे बालकां के काम आओगे। न्यू कहा करे, होए में सीर होया करे है। अरे तेरी बड्डी बाहण जैसी है वा। हैं? तन्ने जमा ए शर्म कोनी रे? बड्डी बाहण जिसी है, बड्डी बाहण तो कोन्या। और मैं तो इतने इतने रुपये बड्डी बाहण के भी ना लाऊं, मेहनत के कमाऊं हूँ। खावा नहीं है। सुन ल्यो के मेरे पे किमे? सुन राखी है, वे तड़के ना। मेरी बात सुनो, मेरा खाता, मेरी अलमारी, मेरे लॉकर, इन पर तो नजर हटा दो और अपना दिमाग भी हटा दो। बता दी है या बात थारे तै। भागवान, मैं न्यू कहूँ सूं ल्या दे चार एक लाख रुपये तू शायद। बेशक थारा पेट पिलानिया लोट जाओ, तो भी ना दूं। कितनी ए कह लो, और ना घरक्यां तै कहने की जरूरत है, या बता दी है। ना मन्ने किसी का डर ना लगता। मानना नहीं है। कोनी मानूं। अरे किसी की भावना समझा करे हैं। हाँ, भावना। अब माणस कड़े जूझ रहा है। माँ, सुन ले नए चांद की राम राम। क्या हो गया? नू कहा भाभी का ऑपरेशन होगा एक महीने पाछे, और 10 लाख रुपया की कही डॉक्टर ने, 10 लाख रुपये लागेंगे। किमे तू करिए, किमे मैं करूंगा। क्यों बे माँ, म्हारे सिम री है के वा, नू बता दे। बेबे, मैं तो उस दिन हॉस्पिटल में लेके गया जिद भी नाट गई थी। अरे ये 10 लाख का फेर बाई बांट दी। माँ। कित तै आवेंगे बेबे? रुपया नै तो मैं नाट गई, और रुपया तो मैं दूं भी कोन्या, बेशक तै किम्मे हो जाओ, पर जब मैं ना दूंगी तो वो बाहर कित तै ठावैगा? इब मन्ने नू बता दे, म्हारा ही सिर पे कर्जा मंडना है के? सै कित वो? जा गया बाहर। सुनो थोड़ी मेरी। इस छोरे ने तो खून खा लिया भाई, माँ, जमा भी नहीं मानना। मैं बता दूं रास्ता और समाधान तो। बता दे ना। बंटवारा कर दे, इनका हिस्सा इनने दे दे। जै इसने अपनी लुगाई ठीक करानी होगी तो अपना हिस्सा बेच देगा, बात खत्म। वो भी हाथ पां टूट कोन रहे उसके, सही सलामत है, कमा के खा लेगा। या बात भी ठीक कहे बेबे तू, इसकी वजह तै थमने क्यों डूबूंगी, क्यों कर्जवान करूंगी? तड़के बालक थारे भी होंगे। आई सै तई चा की घूंट बनाऊं सूं, सवेरे भी चाय खा के गई थी। प्या दे चा तो बस, आंदी सुणा दी खबर बढ़िया आली। तो फिर नू भड़क लेगी, बीमार हो जाएगी। तो बाबू तै बात कर ले माँ, और इसा कर दे, देख मैं साचली कहूँ तेरे तै। बाबू ने कही सै, जमा ना मानना है, माणस खाणा सै यो। तो बंटवारे में के कहेगा, वो तो होणा है एक न एक दिन। न्यू कहेगा, सीर की सीर के नाम से इलाज हो जाए ना बहू का, उस बरगी के होड़ हो सै, दो चंदे आगे चालै सै वो। तो माँ मैं रुपये ना दूं और ना मैं बाहर तै ठाण दूं, या बता दी। कोई ना, मैं करूंगी बात, तू दिमाग पे घणा जोर सा ना घालै। ठीक सै, चा चढ़ा लो माँ। ठीक सै। के करण लाग रह्या सै? हाथ धोए सैं। और प्रदीप किन्ने गया? प्रदीप तो हरिचंद कै जा रहा है। ओड़ै के करण जा रहा है? वो सिलेंडर भूल गया, वो भरवा के ल्यावै रे। न्यू बेरा अक आजकल आले अब चूल्हे में तै आग बाळै कोनी। सिलेंडर हो तो काम कर लो, ना बैठे रहो हाथ पे हाथ धर के। इब तन्ने बेरा कोन्या, पैसा खातर जा रहा सै वो। ओळ सोळ तो करनी ही पड़ेगी। फिर 1-2 लाख की बात सै के, 10-10 लाख सै, और किस तरह बनेंगे? वा अशोक आली बहू भी हो रही थी ताणा में, वा ना देण दे पीसे, जै देवेगा तो अशोक तो भी नाटेगी वा। अरे ताती तावली होया पाछै काम चालै सै, उसने धोरै बिठा के ना पूछ ले, न्यू तो घर की बात सै, पैसे तो आणी जाणी चीज सै, और माणस कितना आवे, बात बण जा ना, उस पर की तो होडे कोन्या, अरे किमे तो सहारा लगा देगी। वा खुद पैसा के सहारा लगावेगी, वा अशोक नै नाटण लाग रही सै, अक मैं ना देण दूं। जिस दिन नू बेरा पाट्या ना, अक ऑपरेशन बनेगा, जिदे न्यू उछलदी आई थी, लतड़्यां में को, जड़ै इब लिकड़ के भाज जाएगी या। पप्पू तै पूछी थी मन्ने काल पीसे की, पप्पू न्यू बोल्या बेदार घर नहीं रहे पैसे अशोक पे। कहवैंगे लोग, लोगां नै के न्यू बेरा सै, अक या न्यू बड़ी मर रहा सै इसके ऊपर। इब किमे तो मेरे पे भी थे, किमे छोरे पे थे, ये मांग के ल्यावैगा हरिचंद, साधेगा नहीं साधेगा, और उसका तो गाम तै न्यारा ब्याज है। मैं तो एक बात कहण लाग रही, जै तेरै समझ में आंदी हो तो, बरोबरिया कोई किसे का ना होया करे। न्यू कहा करे, बेटी तो ब्याह कोनी, कसर किमे छोड़े कोनी। प्रदीप नै कह दे, न्यू कह भाई तेरा जो हिस्सा में प्लाट आवै सै ना, वो बेच देगा, अर इस बहू का इलाज हो जाएगा। हाँ, या बात और के करां तो इब? हाथ तोड़ां पैर तोड़ां? ना तो ब्याज छानी जाण नहीं देगा देख। हाँ। तो पूछ लिया इनले कौन सा घर कौन बड़ा लेगा तो। और चाहे सौ के ले ले, भावें न्यू कह भाई तो ले ले, सिड़क फिर भी रहेगी। दूसरे पैसे देने तो वो प्लाट देने तो अच्छा। कोन देखी जांदी है बहू, हर वाए बात सै। इतनी तो मैं न्यू सोच रही थी, किम बात ना। अरे बेरा कोनी, क्यां तै अच्छी लागण लग गई है। बहू तो अच्छी सै, थोड़ा दिमाग का वो भगवान के करणे होया करै, उनका नसीब में लिख रहा, कौन टाल सके सै। ठीक सै, कर ली फिर उसतै बात। वा गाड़ी पे आओगी के फिर सिलेंडर आली? मन्ने बेरा सै। मैं चल्या जा सिलेंडर लेके, इब और कौन जागा तो? तेरे पे खाली पे कोनी चाल्या जा तू। प्रिया। हाँ। देखिए मैं किसी लागू हूँ। कित तै ठाई तन्ने लिपस्टिक? कड़ै पाई, नू बता। शीशे आगे धरी थी। के करण गई थी शीशे आगे? किसने कही थी तेरे ते? किसने कही थी शीशे आगे जाण की, नू बता मेरे ती। तो मैं मुंह देखण ती गई थी। क्या तेरा मुंह देखण जोगा? शर्म कोनी आंदी? के बात? लिपस्टिक खराब कर दी मेरी। फिर ये तो और आ जाएगी। 800 रुपया की है, और आ जाएगी। तो आराम तै ना समझाई जाती। देख एक बार इसका थोबड़ा, इसका मैं सिर फोड़ दूंगी ना इसका। ना मुंह पे मारूं खींच के। के जरूरत थी शीशे वाले कमरे में बड़न की? क्या खातर बड़ै थी बेटा तू इसके धोरै? ये क्या? प्रिया ने मारा, गंदी है, गंदी। मैं गंदी होगी है? ये बात होगी। जेठ जी, फालतू नहीं, बस बहुत होगी है दोनों लोग लुगाइयां की। मैंने को एक तो प्रिया आराम तै बात कर ली। उस दिन आपने मेरे ती सिखाई नहीं थी, लिपस्टिक नू लगानी है। मैंने बस वो लिपस्टिक ही लगाई है, इतने भूंडे मारे इस प्रिया ने। कोई बात कोनी है। एक बताऊं, इसने गलती कर दी तो तू ती समझा दे बढ़िया। तो लाई तो लाई, तोड़ भी दी वा, मेरे भी काम की ना छोड़ी। हाँ तो फिर क्या जुल्म हो गया? के सोने की थी वा? यो ही काम रह गया मन्ने तो, रोज हजार हजार रुपए की लिपस्टिक खरीदती डोलूं। करड़ा काम हो गया, रोज नुकसान करे यार। आज कर दिया वो रोज भी कर देगी। फिर ये म्हारे पाछे नुकसान लोटे फिर तो। बेरा तो पटेगा, थमे तो कह्या करो, सिखाओगे जब भी सीखेगी। तो सिखाया है मन्ने। कमाल की बात है, सिखाया प्यार तै जाग रहा है। के बात माँ? थम तो नू कह्या करो, बालक बुद्धि है इसकी, बालकां नै तो थप्पड़ मार के भी सिखाया जा। ए, तेरे तै बड़ी सै, शर्म कर ले प्रिया थोड़ी बहुत। बड्डी सै। क्यों जमाए शर्म बेच के खा रखी इतना? दे दे इसका नासा में वा पड़ी ठा के। तो तेरा दे ले नासा में, भर जा तो तेरा। माँ, तू क्या तो करण लाग रही है, मेरे तो नू समझ में ना आंदी। और क्या करूं मैं? करूं मैं? पागल कर दी तेरा जमा। घर तै क्यों ना काढते इसने? क्या था? ले। तेरा का खाओ है? घर तै क्यों काढ दिया? इस घर की सदस्य कोनी, इसका हक कोनी इस घर में? नहीं, जे या हाल तेरे में हो जाए तो तन्ने घर तै काढ दे। हाँ, हाँ, ये तो चाहो या दुआ और करो, या प्रार्थना और करो भगवान ती। ये तो तन्ने बेरा पाटा है। ये तो तन्ने बेरा पाटा है। ठीक सै। एक दो आने के कमावै सै, मोल लेण ना हो रही सै। पूंजी माएगा। पानी गेला धो लूं। बेटा, पानी गेला कोनी धोवै या। रुक जा तू, माँ कहण लग रही है यार, माँ ने। मैं धो लूं। रीना मान्या करे। के बेरा कितनी क मारी सै। हाँ, कितनी क ना, घा कोनी घाले मन्ने उसका। मैंने को मेरे का जड़ी ना बीच। कोई बात कोनी माँ, मैं लेके दे दूंगा पाँच चार का, ठीक सै? ठीक सै भाई। इससे ने ल्या दो पाँच चार, खेल ले जाके उन गेल्या। बढ़िया तो ना अच्छी ढाल बेरा है। किसके दिमाग में कमी है, इसने बेरा कोनी, अक किसने किस तरीके तै यूज कर सकां हां, या नुकसान होण लाग रहा है, फायदा होण लाग रहा है। तू समझण की कोशिश कर, तेरे सहारे की इसने जरूरत सै। इसने मेरी नहीं, पागलखाने के सहारे की जरूरत है। छोड़ आ उड़ै। कोई बात कोनी है, आपे छोड़ आवांगे। ठीक सै, तेरे तै सलाह लेने की जरूरत कोनी। थम ना छोड़ के आओ, उन्हां नै आणा पड़ेगा, बैठा के ले जाएंगे। कुछ नहीं कह देगी मेरे तै माँ ना। कह ली। हाँ, कुछ नहीं कह देगी मेरे ती। हो गया तेरा मन हल्का? मन हल्का। लिकड़ गई बफारा? कोई ना लिकड़्या। तो फिर ये भी ठा ले और फोड़ दे म्हारा खोपरा। थारा क्यों, उस्सा का फोड़ दूंगी, जब नू करे गई तो। क्या खातर फोड़ देगी? क्यों, मैं अपने सामान का नुकसान क्यों बर्दाश्त करूं? कोनी बर्दाश्त करती मैं तो। सारी बात म्हारा मरना हो गया, हमने कर देगी या पागल, खुद तै कोन्या। बेहुदी। हाँ बाबू, के बात थी? बात तो या सै भाई, थमने के बेरा कोनी बहू का ऑपरेशन करवाणा सै, अर पैसा तो थम नाटगे। और प्रदीप का तेरा जो प्लाट सै ना रोड के ऊपर, उसकी कीमत 50 लाख रुपये लागी सै। और पहले तेरी पहल है भाई, तू ले ले उसने, और 2-3 लाख रुपये घाट दे दिए भाई। नू के देखो सो वापस नहीं मैं, 25 लाख रुपये बाटा होंगे छोरा के, 3 लाख रुपये कम दे दे, बहू का ऑपरेशन हो जाएगा, काम चल जाएगा। देख ले बाबू, ले। देखना के लाग था भाई? अब सू सू करण लाग रहा, सासू है कह दे, बकवास करण लाग रहा। बाबू, इसके ऑपरेशन खातर 10 लाख रुपया की जरूरत है, 10 लाख रुपये दे देंगे हम, और प्लाट म्हारा नाम करवा दो। हाँ बेटी, किसी बात करे सै, इतना घाटा कुकर खा लेगा, यो नू बता दे। और इब 10 लाख रुपये कित तै आए थारे पे, इब तक नू कह थे, आना आए कोनी म्हारे पे। रुपये तो सही बाबू, उनके हम फक्कड़े बैठे हाँ, नुए दुखी हो रहे हैं लोग लुगाई दिन रात कमा के, पर इनके नाम के कोन्या। इब साफ सी बात या है, प्लाट नाम करवा दो और 10 लाख रुपये ले लो। अरे तो 10 लाख रुपये तू ना, कम से कम 20 लाख रुपये तो कर द्या। 50 से दे देना पूरे, प्लाट भी ये रख लेंगे। अरे तो बराबर का तो है ये। फिर और कितना बेच लेगा? बाहर बिकवा दे बाबू, दो 25 के 25 मिले। ना बाबू, बाहर कोनी बेचां किसे तक भी। रीना के इलाज खातर 10 लाख की तो जरूरत है। 10 तो कहो है, बढ़िया दे देंगे। हाँ, हाँ, 10 की तो कह रही हूँ, प्लाट नाम करवा दो और चाहे आज ले लो 10 लाख। हाय बेटी, ए किमी तो देख ले, इतना थोड़ी है वो करया करे, बोले 10 लाख है। 23 लाख का प्लाट 10 में कुकर दे दिया है। तो बाबू क्यों टाइम खराब करण लाग रहे हो म्हारा भी? मैं तो दूसरा रास्ता भी बता रही हूँ, बाहर बेच दो और के बेरा 25 के 30 भी मिल जाए। देख बोड़िया, मेरी बात सुन बाबू, न्यू कहा करे बात नै जड़ै मोखै नै उड़ै मुक जाया करे। आपां नै बात बढ़ाणी कोनी बाबू, प्लाट अपणा है, बाहर क्यां ती देवांगे, अपणी इज्जत जागी। ठीक सै, यो प्लाट मेरा भाई के रह जाएगा, मेरी आत्मा बहुत खुश है। कोई बात कोनी, 10 लाख तो मिलेंगे ना बोड़िया मन्नै? हाँ, 10 मिल जाएंगे। बस तो ठीक सै, 10 लाख रुपया में रीना का इलाज हो जाएगा और मन्नै कुछ चंदा भी कोनी। ठीक सै, तो कल कागज तैयार करवा दियो और हम रुपये कढवा ल्यांगे, कल रुपये दे देंगे। ठीक सै भाई। हाँ भाई। हाँ। ये छोरे ने कितनी सोची सै घर बार के बारे में, हैं? म्हारी बाहर बेइज्जती होगी, बाहर कोई प्लाट लेगा तो। सोने की जमीन सवा कोयले के भाव में ले सै भाई। तो इसमें के कह सै, कोन्या चलती इसकी, एक ना गिण देंदी इसने। इसने तो 1 मिनट लगे है, कह दे तलाक दे दूंगी। फिर आड़ू बेइज्जती हो हांडेगी। अरे कोई बात कोनी भाई, ठीक सै, इधर ऑपरेशन हो जाओ और या ठीक हो जाओ। साची कहा, अगर आदमी समझदार की मरो सै। बेबे, गोली दवाइयां तै कोई आराम कोनी, 5-4 दिन में ऑपरेशन ही बनेगा। कोन्या मानी, छोटनी चंडाल सै। हैं? सिर पर आवै सै। अरे प्लाट खातर घसड़ दे सी कह दी, अक दे दूंगी 10 लाख, करवा दो मेरा नाम। देख, आराम हो। हैं? इस चावां तो न्यू सा। और के? खराब माटी में तो बेबे कसर सै कोनी। माँ! ना बेबे, हो जाएगी ठीक, ऑपरेशन होया पीछे सही हो जाएगा काम। रीना, रीना, क्या हो गया बेटा? ठीक है ना माँ तू? हाँ, मैं तो ठीक सूं बेटा, तेरे क्या हो गया? ए, पड़ जाते माँ तू, ए, पड़ जावे तो तू मर जावे ना माँ। ना बेटा। ये रखे। क्या हो गया? नीचे लिया। ए बेटी, ध्यान तै खड़ी हो जाइए। बाबू, ठीक खड़ी हूँ मैं। तू ठीक सै ना बेटा? हाँ, मैं ठीक हूँ माँ, तू भी ठीक है ना? हाँ, मैं तो ठीक सूं। तो किम बात भी यही होगी? वो बेरा ना, मैं उरे खड़ी थी भैया, एकदम तो उरे न करी मैं इसने कि माँ तू पड़ेगी के मरे। माँ, मैं ठीक हूँ माँ। मेरे सारी बात याद आ गई माँ। मेरी माँ भी न्यूए पड़ कर मरी थी और मैं मेरी माँ ने बचा नहीं पाई माँ। जे उस दिन भी मैं सही टाइम पर पहुँच जाती तो मेरी माँ बच जावे। मेरी वजह तै मर गई वा, मेरी वजह तै मर गई वा। कोई बात कोनी रीना, रोण क्यों लग रही फिर? बेटा, रोण दे इसने खुल के ना। जो इसकी माँ का गेल हादसा होया था ना, क्या क्या का होया था। बेटा, ए माँ। या खुल के ना रोई, भीतर में ढीमरा बन गया। ए माँ, कड़े चली गई तू? तेरी बेटी बहुत याद करे माँ, उठी आ जा माँ। बेटा, माँ कड़े तै आवै थी, माँ ने तो गई नै 4 साल हो गए। 4 साल? ना माँ, परसों तो पड़ के मरी थी मेरी माँ। इन हाथां में दम तोड़ा मेरी माँ ने, मैं कुछ भी नहीं कर पाई, मैं कुछ भी नहीं कर पाई। रीना, परसों की बात कोनी यार, उस हादसे ने देख के तेरा दिमाग घूम गया था, तेरी याददाश्त चली गई थी। वाकई में उस हादसे ने 4 साल हो गए। 4 साल हो गए मेरी माँ ने जाए ने। हाँ। और 4 साल तक मैं किस तरह की हालत में हूँ, किस कड़े हूँ। कोई बात कोनी। मने कुछ कोनी बेरा माँ। चल तू नीचे चल, पूरा बताऊंगा तेरे ती सारी बात मैं। चल, नीचे चल। बैठा ले। आ जा, चल। माँ। चल बेटा, बस न्यू ना कर बेटा, मैं रही तेरी माँ। वा तो पाप की थी, मैं धर्म की सूं। आ जाओ जल्दी। आगे भाई। चलो, वो प्लाट नाम करवा दो बाबू, हमने भी ले लिए बैंक के कागज, पासबुक, चेकबुक, सारी चीज ले ली है, रुपये कट। हाँ बेटी, इन कागजां तो धर दे, ये 10 लाख रुपये कोन चाहिए। बाबू। रीना ठीक होगी सै। के बात बा? प्लाट क्यां तै बेचण थे? तेरे ऑपरेशन खातर। मेरे इलाज खातर? हाँ बेटी। इब जरूरत कोनी बेबे, मैं दाऊ ठीक होगी, कोई प्लाट ना बेचने की जरूरत। हाँ, न्यू के देखा है? तू मारया करदी ना बोली, या कदे ठीक कोन्या होवे। होगी ना ठीक है? मैं न्यू देखूं, कोई सपना तो ना देख रही हूँ मैं। सपना कोनी, हकीकत सै। तेरा दिमाग, भगवान का दर में देर है, देर कोन्या। इतनी बोली नहीं मारया करे, हमने मारी जितनी। और जिस तरह तू खाण की कोशिश करे थी ना, मन्ने तो 10 लाख की भी जरूरत कोन्या। जो उस प्लाट तै थारी गति होंदी हो ना, कोई दिक्कत कोनी है, राख तू है। ले बस भाई, अरे भाई होती ही होया करे। रीना ठीक होगी, मन्ने आग लगाणी है पीसा का। 10 लाख लगा देंदा फिर भी के बेरा ठीक होंदी कि ना, लेकिन बिना गोली दवाई, बिना ऑपरेशन रीना ठीक होगी भाई। हम राखो इस सारा सौदा ने। हाँ भैया, बस माँ की मर्ज भीतर में बैठ रही थी। आज वो 4 साल का गुम्हार सा लिकड़्या भीतर में था। मन्ने तो इब बेरा पट्या है, 4 साल हो गए मेरी माँ ने जाई ने। किसको आगे बताओ बेटा? मैं तो न्यू सोचूं थी कल की बात सै, मन्ने नहीं बेरा, देख मन्ने थारी गेला के करया है, किस तरीके ते पेश आई हूँ, किस तरह की हरकतें करी हैं, पर आगे ऐसा कुछ कोनी हो प्रिया, मैं दाऊ ठीक होगी भी। तन्ने कुछ ना करया म्हारी गेला, हमने करया पर, अर हमने भी के, मन्ने तो हाथ तक भी ठा दिया तेरे पे। मैं तेरे तै माफी मांगू बेबे। हरकत ऐसी रही होंगी मेरी, जब मजबूर होगी होगी तू हाथ ठाण पे, ऐसी कोई बात कोनी। छोड़ पाछली बात ने, एक नई जिंदगी नए सिरे तै शुरू करांगे सारे जने, है ना? चल आजा।